नमस्कार संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप मन के सीजी शॉर्ट में। तो संगवारी हो, राजू सिन्हा सीजी के नया वीडियो आए हे, जेकर वीडियो टाइटल के नाम है जबर हरेली। तेकर चला रिएक्शन वीडियो देखबे, कसना एडिटिंग के साथ बनाए हे भैया, बहुत अच्छा वीडियो एडिट करथे। तो चला वीडियो ला स्टार्ट करथन, देखबो रिएक्शन वीडियो। चला वीडियो ला स्टार्ट करथन। आवश्यक सूचना। जबर हरेली। मइलाड भाई, ये जो उसनिंदा असन टूरा ह दिखत हे, ये ह एक नंबर के चोरहा हरे। गर्मी में बरी चोराथे, माघ पूस में काकरो कथरी चद्दर ला चोरा लेथे। अउ ते यो अभी गेड़ी बनाहूं कहिके बम्बू लाल के पूरा बांस ला चोरा लिस मइलाड। हाँ, मैं बांस चोराहूं, बोइर के बनाथों त टूट जाथे। वाह। कौहा के बनाथों त बिछल देथे। बमरी के बनाहूं कथों त साले गोड़ नहीं उठे। अब तहीं बता ना त मैं कैसे गेड़ी मचों? साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे? सही बात है। का जानथस हरेली तिहार के बारे में? यो साडा, यो सोच भाई, सुन मोर बात, मारहूं ठेंगा म छरिया जही दांत। चीला रोटी, बघारे भात। महात्मा गांधी सुभाष 12 पोरबंदर इस गुजरात। मोर नाती ह गेड़ी मचत तोर घर के माटी म चल दे रहिसे। तहन तोर घर के चार ठक छेना पाछे ले खुंदा गे। तहन ओकर गेड़ी ला रच ले टोर देस। गोलक बाहर गिरिस, लइका समझ गेस। मैं कहे रहेंव तोला सड़क में छेना थापे बर, हैं? ए सुखू। Yes boss. भांटो कर फोन अ फ्रेंड कर तो रे। Yes sir. आय, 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 आय। आय, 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 आय। हाँ, डॉक्टर फिक्सिट बोल गा। अब काला बताओ भांटो, देख ना। तोर टुरा ह हमन ला गेड़ी मचे बर सिखाथे। फोन दे तो गड़ौना ला। हाँ डैड। 10 साल ले विदेश म रहिस रे चिरकुट, ते काला जानबे रे छत्तीसगढ़ के लोक परंपरा तिहार मन ला। हरेली हमर छत्तीसगढ़ के सबले पहिली तिहार होथे, जे ह हमर किसान भाई अउ हरियाली के प्रतीक हरे। अब एक ठन अद्धी दे अउ निपटा ओला। हाँ बाबू। हाँ ले चल घर में भेजवा देबे, हैं। अउ संझा कुन चीला रोटी खा के जाबे। हरेली तिहार। होगे पियासी नांगर धोवागे, होगे पियासी नांगर धोवागे, आगे तिहारे हरेली, ए संगी रे, ए गड़ी रे, चल ना खपाबोन गेड़ी हो। ए संगी रे, ए गड़ी रे। Thanks for watching. तो संगवारी हो, वीडियो खत्म हो गए। तो आप मन ला वीडियो कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताओ। अच्छा, काफ़ी एडिटिंग बढ़िया करथे। और हरेली के आप मन ला बहुत बहुत बधाई है। मिलबो फिर नया वीडियो में, नया रिएक्शन वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।